जय जोहार संगी हो, छत्तीसगढ़िया संदेश म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, छत्तीसगढ़ के सक्ती जिला से बहुत ही चौंकाने वाला मामला सामने आवत हे, जेमे 16 साल के बच्ची ह अपन जीभ ला काट के भगवान शिव ला चढ़ा दे हे। मंदिर में ये काम करिस हे वह। संगवारी हो, वहाँ के गांव वाला मन भी ओकर सपोर्ट में हे, अउ जीभ काटे के बाद वो एक पर्ची भी छोड़े हे, अउ पर्ची में छत्तीसगढ़ी में लिखे हे कि मैं ह 2 दिन के साधना में जावत हूँ, अगर ये बीच में, 2 दिन के बीच में काकरो भी आवाज़ नहीं आना चाहिए। अगर कोई भी आवाज़ आही या फिर कोई भी मोला डिस्टर्ब करही या परेशान करही, तो मैं ओकर मर्डर कर दूँ। इस टाइप के वह छत्तीसगढ़ी में एक दो पेज में नोट में लिखे हे। संगवारी हो, जैसे ही ये घटना होइस हे, वहाँ के जो सरपंच भी उपस्थित होइस हे, सरपंच भी उपस्थित, अधिकारी मन भी आइन हे, लेकिन गांव वाला मन ह ओमन ला मंदिर में घुसन नहीं दे हे, बाहर से ही ओमन ला गांव वाला मन रोक दे हे। गांव वाला मन के कहना है कि वो साधना में है, अउ लड़की के जो बड़ी माँ है, ओकर कहना है कि वह सोमवार के पहली उपास रहिस हे, लेकिन राहत रहिस हे, लेकिन अतना वो आगे बढ़ जाही, हमन नहीं सोच रहे हैं। अभी गांव वाला मन पूरा घेर के रखे हे, मंदिर में एंट्री करन नहीं देथे पुलिस वाला मन ला। संगवारी हो, ये घटना हरे सक्ती जिला के, आप मन एला का कहू, अंधभक्ति कहू, शिव भक्ति कहू या कुछ अउ, ये आप मन का कहू, हमन ला कमेंट के माध्यम से बताहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।